हर हर महादेव मैया पार्वती भवानी की जय, शक्ति जगदम्बा की जय। आइए दोस्तों, एक चर्चा लेकर आए हैं, बहुत अच्छा चर्चा है। आइए सुनते हैं। इससे पहले चैनल पर नए हैं तो लाइक करिए, सब्सक्राइब करिए और शेयर जरूर करिए। मेरा चर्चा कैसा लग रहा है आइए सुनते हैं। तो दो भाई रहे लो, तो माता पिता पुरनिया रहे। उनका दोनों भाई जो उनकर माता रही आ पिता वो शिव के शिष्य रहे लो आ शिव के अपन गुरु बनौले रहे लो। तो गुरु बनौले रहे लो तो बूढ़ पुरनिया हो गए रहे लो, बेचारा मर गए लो दोनों जना। ओकरा बाद में ही दोनों भाई अपन रहे लगल। तो बड़ भाई के बियाह भय, तो जब बड़ भाई के बियाह भय तो कहलक लो दोनों जना कि यही छोट भाई बानू एकरे के अपन बेटा बना के आ एकरे के पोसल जाई आ एकरे के रखल जाई। माता पिता मरिए गए और नहीं धन बा संपत्ति बा, एकरे के अपन बेटा बनावल जाई पोसल जाई। का कैलक लो दोनों पति पत्नी कि लड़का के पढ़ाए लगल लो, लिखाए लगल लो, सेवा संस्कार करे लगल लो, सब कुछ करे लगल लो। ओकरा के पोसते पोसते लड़का के सियान कैलक लो। सियान कैला के बाद में जब वो लड़का 18 साल के हो गलन तो 18 साल के भैला के बाद में का कैलन, वो लड़का के एगो बीमारी हो गई, बहुत बड़का बीमारी हो गई। बस भाई भौजाई का कैल कि वो लड़का के देह में रुपया लगावे लगा। ए गुरु बहन लगावत लगावत वो लड़का के देह में रुपया झोंकत झोंकत मतलब कि पूरा धन संपत्ति सब कुछ उड़ा गए, कुछ ना बचल, सारा धन संपत्ति उड़ा गए। वो लड़का के देह में रुपया लगावत लगा जब पूरा धन संपत्ति उड़ा गए एकदम मतलब रोड पर आ गए हैं। ऐसे कि कुछ बचल ना रहे, वो लोग का लगे कुछ भी ना बचल रहे लगावे खातिर, पूरा रोड पर आ गए। तो उनकर कहली मेहरारू, बड़ भाई के मेहरारू कहली कि सुन तनी सारा धन संपत्ति तो उड़ा गए आ ना ई देवर जियबे करतरन ना मुएबे करतरन, अब का कइल। तो कहनी उनकर मरद कहतरन कि का कइल जा, तू ही बतावा का कइल जा। आ तो हम तो कहतनी कि एकरा के पॉइजन के सुई दे के आ मुआ देवे के, काहे से कि अब कहाँ धन संपत्ति बा गिंगरा में लगावल जाई। आ गुरुजी सब कैलाश पर्वत पर देख रहल बानी, पार्वती मैया गुरुजी सब कैलाश पर देख रहल बानी। कहतनी कि अच्छा ठीक बा, अभी देखतानी गुरुजी पार्वती में कहतनी देखतानी स्वामी ये दोनों पति पत्नी के कितना अत्याचारी बढ़ गइल बा। बताओ कि पॉइजन के सुई दे के ओकरा के मुआवे के चाहत रहन। कहनी शंकर भगवान की पार्वती अभी तू देखत चल, तू अभी देख कि का करत का कहनी। का कइलन बड़ भाई कि बोलौलन डॉक्टर के, उहो डॉक्टर लेडीज रही, डॉक्टर के बोलौलन आ बोला के आ का कइलन कि पॉइजन के सुई भाई के दिवा देलन। आ दिवा के आप तो भाई उनकर मर गइलन। मर गइला के बाद में अपन दाह परवाह कर देलक लो, अपना रहे लगल लो अच्छा से रहत रहत जब 6 महीना बीतल तो उनकरा मेहरारू के पेट में फिर लड़का रहा। जब पेट में लड़का रहल तो देखी गुरु के लीला, गुरु कैसे रचना रचतानी। फिर का भल की पेट में लड़का रहल, लड़का रहला के बाद में लड़का भइल, लड़का भइला के बाद में दोनों पति पत्नी बहुत खुश भइलो कि चला गुरुजी हमनी के आखिरी समय में, भाई तो मर गए लेकिन आखिरी समय में गुरुजी लड़का तो देले बानी न, एकरे के पोसल जाई, पालल जाई, पढ़ाओ लिखाओ जाई। धन संपत्ति तो सब उड़ाइए गए। का कइनी का कइलन कि लागल लो अपन पढ़ावे लिखावे। जब वो लड़का धीरे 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 सियान भइलन, 18 साल के जब वो लड़का भइलन तो भइला के बाद में फिर वो लड़का के तबीयत खराब हो गई। फिर वो लड़का के तबीयत खराब हो गए भइला के बाद में अब जौन जौन धन बचा रहे बस वो लड़का में लागल लो लगावत लगावत ए गुरुबान कुछ भी ना बचल, एकदम माने खाइला पर उ लोग पति पत्नी आफत हो गए, कुछ भी ना बचल। का कैलक लो कि लगावत लगावत जब रहे लो
तो लड़का मतलब कि निमन हो गए। हाँ, आ निमन हो गलन आ लड़का के बीमार पड़े से पहले उ लड़का के शादी हो गए रहे। शादी बाप मतारी कर दिले रहे। 18 साल के जब रहलन तो उनकर शादी हो गए हैं। आ शादी हो भइला के बाद में उ बीमार पड़ गए। तो जब कुछ ना बचल तो जब एकदम आखिरी समय आ गए तो बिछौना पर उ सुतल बारन उनकर बेटा आ कहत रहन का, ए भैया अरे हमरो के पॉइजन के सुई दे के मुआ दो। तो उनकर भाई के बाप कहत रहन कि अरे तू भाई हमरा के काहे कहत रह, हम तो तहार बाप नु हई। आ त ना याद पार पूर्व जन्म के करतूत महादेव सब बैठ के कैलाश पर देख रहल बानी। तू पूर्व जन्म में हमरा के पॉइजन के सुई दे के मुँगौले रहल। तब उनकर भाई कहत रहन कि हाँ आ त उहे भाई हम आज तहार बेटा बन के आयल बानी। वो पूर्व जन्म के बदला आज तहार हम चुकावतानी। उस जन्म में भाई रही आ एह जन्म में तहार बेटा बन के आयल बानी। तो कहले उनकर बाप कि ठीक बा, हम तो पॉइजन के तरह के सुई दे के मुँहनी त तू बदला सधावत रह, लेकिन हई तहार पत्नी का कइले बारी कि तू 6 महीना बियाह के ना भइला तू विधवा बना के जा रहल बारा। त कहलन कि सुना ना, ई पत्नी ना हई, यो जन्म के डॉक्टर हई जौन हमरा के पॉइजन के सुई देले रही। आ एह जन्म में ई पत्नी बन के हमार आइल बारी आ उस जन्म में डॉक्टर रही। तो उस जन्म में पॉइजन के सुई इहे नु देले रही। तो उस जन्म में हमरा के सतौली, तब एह जन्म में इनका के हम विधवा छोड़ के जातानी। तो ई तरह की आ तू उस जन्म में भाई के पॉइजन के सुई देले रहल, आज बेटा बन के आ तहार डांट तूर के जातानी कि अब ए जन्म में तू तरफ बा हैं। तो गुरुजी सब देखावेनी कि पिछला जन्म के पाप आ ए जन्म में जरूर गुरुजी सब देखावेनी। भगवान के घर में देर बा ढेर नहीं के गुरु। प्रेम से बोली हर हर महादेव।